सब संगी मन ला बिहनिया के राम राम अउ गुड मॉर्निंग संगी हो। अउ आज हमन सुबह सुबह उठ गए 4-5 बजे के, दोनों भाई। हमन तो पहली फ्रेश हो गए, लेकिन ए ह लेट में उठिस हे, फ्रेश हो गए, आधा एक घंटा में आइस हे। तभी हमन ला जाना है फिर पंडाल ते कुछ कुछ काम करे। अउ आज नवरात्रि है, एकर सब ला हार्दिक शुभकामनाएं। बिना बैनर के मैं सीधा डायरेक्ट बोल देता हूँ, दीपावली दशहरा की हार्दिक शुभकामनाएं। तो चलता है नहीं साइड, फिर चोंगा वोंगा टांगा पेड़ ला चढ़े ल पड़ही यार, अउ कुछ कुछ बचे तेल कंप्लीट कर देथन अपन तरफ से, बाद में परेशानी मत हो करके। तो फिर चलथन, एला देखत हे एकर उपद्रवी ला, पहिन लेना रे, तई पहिन। नेता बनबे, आचार संहिता लगे हे, नो नेतागिरी, है नहीं दोस्तों। तो फिर चलथन, नीतीश तो अभी नहीं बुलाथन, सोए होई बेचारा। तो फिर चलथन, अउ खेतो पलोए गे रहेन यार, कल के लगे रहिस त रथिया सुते जाए ला, पर त पापा गए मैं जा रहे, लेकिन मैं थक गए नहीं गया। भैया, पीला धरबो का? पीला नीला कहा थे, देखा था। भैया, मिल रहा है, चल जल्दी। तो चलथन संगी हो दुर्गा पंडाल की तरफ, वही साइड में मिलबो हमन। हम पहुंच गए दुर्गा पंडाल में। अबे देखा, सुते हैं सब कोई, कोई अभी तक नहीं उठे हैं। ब्रश व्रश उठ गए, आने का, उठ गए। संगी हो, हमार बैनर बन गए, संगी हो। मोर फोटो आए कोंटा में दे। अब मोटू के तीर में है, मोर फोटो ले तो मोटू चश्मा एकदम ले तो गोरिया। अब देखा संगी हो, हमार बैनर रहा दिसने है, कैसे कमेंट करके बताइए। ये रात के सीन है। सब कोई के फोटो आए पूरा। ये दे मोरो, ये दे कोंटा में। ये दे मोरो है। हाँ, ये दे कोंटा में है, दे, दी टूरा ये दे रामू के भैया। हाँ। रामू के अरे, हमार नीतीश चंडाल। अब महेंद्र, तोरा कति? ये दे। ये दे, ये दे, बगल में। के पोलियो वाला फोटो। पोलियो वाला की पूरा। ओए, पोलियो। गजब बेइज्जत। अब हमार काम लगभग हो गए, लाइट वाइट बस लगाना है, तेका लोग के। उप सरपंच जी रामलाल पटेल जी, इनके द्वारा सभी तरफ पूरा लाइट लगा हुआ है, जो कि यहाँ नहीं दिख रहा है, लेकिन यहाँ जल रहा है लाइट। देखिए, ये भी लिबिर लिबिर कर रहा है। 8-10 ठो दिया गया है, लाइट जल रहा है जी, जल रहा है। सरकारी काम का सही यूज है। बांधा ऐसा है, वैसा है। हाँ, बांधा ऐसा वैसा काट देगा। का कहेगा? मैं नहीं पता। भाई सीढ़ी फिट करत हे, मतलब चोंगा बांधे बा। ओ पेड़ में चढ़े ल परही ऊपर दो मेर, त फिर मैं चढ़हूँ, ए नीचे ली सामान। ये होती लायक बाद में नहा धो डारे, खा पी डारे मस्त एकदम दबा के। हालांकि भात नहीं रांधे रहिस आज मोरे बहिनी मन, निठल्ली बोला जाए तो रोटी बस बना रही, भातो नहीं रांधे रहिस। अब पतालो के कमी रहिस हे त पताल के तीन ठो चटनी पीस दे रहिस हे संगी हो। पताल ले ल पड़ही हमन ला संगी हो, पताल ले लिया रे गदी हो। तो फिलहाल हमन अभी सामान लेके जाथन, फिर बाजा वाजा हमन चालू करबो, मिलथन फिर सीधा दुर्गा मंच में। तो फाइनली हमन संगी हो आ गए मंच में। रवे देखा, ए आज गरीब दवाई छींचे अपन पापा के संग में। मोबाइल धर के दवाई छींचे जात हे, दवाई कम छिंचाई चलत तो, समझे ना? हाँ। मछरी, मछरी धरे हो, मछरी। नवरात्रि चालू, मछरी नहीं चले भाई। ए, मछरी नो है, देख, काई। पुटू। पूजा के तैयारी करत हे कका, ये बैठे इधर पूजा में ना कका। उपास हे सुबह ले कका आज। अउ चलत हे बादाम, छुहारा, किशमिश लाए दुर्गा भगवान के। तगड़ा शरीर बनी। हैं। चलेगा थोड़ा। कौन ना काका? ए, लइका आधार कार्ड बन गे कथे, बन गे वो? हैं, देखा। कुछ देना। कल आही तोर वीडियो हा यूट्यूब में। ओए, जा खलपट्टा मांग ऊपर। खलपट्टा में कूचा। एक नंबर बन। संगी हो, हमर गांव के दुर्गा भगवान ले करिस, अब लेके आगे सब लइका मन, अउ गणेश भगवान ने संग में ओकर। संगी हो, लगभग हमर सब काम हो गए। हमर पारा के लइकन घूमे आए, दुर्गा भगवान के ए, लइका प्रसाद खाया है। अबे रे, वो यार, बुरा। कल अति चिल्लात रहिसे, "मछरी पकड़ जा, मछरी।" ई पोक के गरीब हन खा रहिसे लई। अबे भाग रहिसे। घर ले भागा देखा संगी हो। अभी रीति बार का नहीं है, तो घर ले भागा। कोनो दिन मटूरी लेके भाग जाई। प्रसाद खावे? नहीं खास। खाऊं कहीं ना वो? नहीं खास। तो संगी, दोपहर के काम करे के बाद में चल रहे हैं घर, वहाँ खाना पीना खा के आराम करके शाम के आ गए। और दुर्गा पंडाल में रहे तो हमर ड्यूटी लगा दी, हेलोजन लगाए ना, एला लगा दे कहत नहीं लगा थे, एकर शादियो हो गए तब हो। और मैं ठाड़ कुंवारा मोला लगवा के लाइट। अरे मन लाइट लगा दे रहे ना, हेलोजन 1000 वाट, चोरी नहीं है, इतना सामाजिक कार्य में चलते हैं इसे। तो लाइट लगाथन, जलाथन, अंजोर करे बर। मोर संग म नंदलाल हे, फिरत हे, अउ फिरत के पापा हे, अउ ये दू झी लइका देखइया सबूत, अउ मोर भाई। चल। चलो भाई द्वारा एकदम टनाटन लाइट जल के ओके हो गए। अब रतिया ज्यादा अंजोर दिही, अभी नहीं ज्यादा अंजोर। पूजा कंप्लीट हो गया, अब मूर्ति के चेहरा ओपन होने वाला है। लाइट लगा दे रहेन, मेरे झाड़ू लगा दे रहेन, अब हमन कारपेट बिछाने वाला हन। अब अगली हमन थोड़ा चिंता करते चल, अउ फिरत देखत बसे बुता नहीं करत हे, दुरिहा ले हेलो हेलो कर, पर हमन हेलो हेलो नहीं कहन, काम करबो। देला सामान देला। कनक समान कलेवर रक्तांबर राजे, मैया रक्तांबर राजे। त संगी हो, दिन भर काम करे के बाद यार मैं आ गए घर अउ मस्त अम्मा आलू दार साग रांधे रहिसे, मजा आ गे। अब मोर भाई ह पढ़त हे, उ मज मेर जाहूं कहत हे, लेकिन एला मैं कहत हों कि का बजाबे, त का बजाबे, का बजाबे? ढोल गिराए। अरे सॉरी संगी हो, मैं मिस्टेक, मैं बहुत गलती कर डारेन के बेचारा पढ़त रहिस, मैं डिस्टर्ब कर देहें एला। मोर अम्मा मोर पैंट कुर्ता ल धर के आगे देती, अम्मा वो अंजोर में देती, वो मोर अम्मा हो गया अंजोर, मोर कपड़ा लेके धन्यवाद अम्मा धोए तेकर को। ऐसे मोर कपड़ा नो है, देखा रे, देखा रे। मैं धो तोरो। अउ नीतीशो हो जाहूं सुते कहत हे हुए, मंचे में रबो त फेर निकलथन, फेर मैं तो खाना वाना खा लेंगे। अउ त पढ़ा था त घरे में पढ़। नहीं, मैं तो मंगड़े से नहीं हफ्ते का नीतीश यहाँ फेर निकल। नहीं, थोकन, थोकन। सही है, चलथन फेर मिलबो मंच। एक मैं तो ओती जाने वाला रहेन के, लेकिन मोर घर में नीतीश आ गया, जेकर शौक है कैसे जाके अगले साल नहीं जात रही संगी हो, लेकिन इस साल ये टूरा आ गए। अउ सुते हे, उ जाबो कहथे, अउ जाहूं कहथे, उ सुतबो भी कहथे, संगी हो, मंच में सुतबो कहथे। ये लेटेस्ट न्यूज हो गई। त फिर चलथन भाई, तो पढ़त हे नीतीश, मैं जाबो, चलथन मंच में फिर। उ जाहूं कहथे। संगी, हमर समिति के आदमी भैया मन चाय बना रहिसे। हाँ। अउ सब बूता काम में थक गए, त शक्कर के जगह चाय पत्ती ज्यादा डार दे रहे। करू करू लगत हे पूरा चाय। अउ देखत हे डॉक्टर साहब हमर हंसत हे, ऊ आए सुते संग में, ऊ हंसत हे, की हो भाई, ई अब ऐसे चाय पत्ती जे, ये तो पूरा करू करू लागत हे, कहते टेस्ट करी तो पता चली चाय पत्ती है ज्यादा हो गए। मिठास है, बोलो। अब अध्यक्ष द्वारा ज्यादा डलवा गए चाय पत्ती। सब जगह अध्यक्ष बदनाम है भाई। त संगी हो, चाय पीथन, फिर मिलथन ब्रेक के बाद। हाँ। त संगी हो, दुर्गा मंच में आए के बाद आरती पूजा सब हो गए, लेकिन हमन आज अर्चना में ध्यान देथन। I mean to से हमन अक्षय कुमार के मूवी देखत हन अभी सुते सुते, मुझसे शादी करोगी वाला। त आज के ब्लॉग ला संगी हो बहुत रात हो गई, त मैं कर देथन ब्लॉग ला खत्म। अउ कल मिलबो नया ब्लॉग में। सभी दोस्तों ला जय श्री राम, गुड नाइट, बाय बाय।